सुनो भैया, सुनो, सुनो, मैं का कहत हँव, हमन तो जिंदगी देखत हन, त सब चीज हमन एकदम रंगीन लगत हे, सब अच्छा हे, मैं का पीने, का खात हँव, पियत हँव, सब पता चलत हे। मगर तैं दुनिया ला देखत नहीं हस, त तोला कैसे लगथे अंदर, ये मन से कहत हँव? फिर भी अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? हाँ। अच्छा, बांसुरी बजाय कहाँ सीखे हस? हाँ। कहाँ सीखे हस कहत हँव? मैं खुद ही सीखे हँव। तैं खुद ही सीखे हस? हाँ। अभी तो बदनामी से दूर हूँ। हाँ। हमको कोई बदनाम नहीं करते हैं। अरे हाँ, वो कॉलेज में जब मैं पढ़ के घर जात रहेंव, त रास्ता में देखेंव कि मोला एक झन भैया मिलिस हे, जो काफी अच्छा बांसुरी बजाथे, अउ वो देख नहीं सकय, अतना दूर से लेके 10 किलोमीटर, 20 किलोमीटर रोज आथे जाथे, बाजार वाजार में एती भीख मांगथे, अउ जबरदस्त बांसुरी बजाथे। अउ मैं भैया हवय, ओकर से बात करहूँ, अउ ओकर जो बांसुरी बजाथे कतका अच्छा, उहू ल मैं सुनाहूँ आप मन ला। त देखा ए दे हे बाबा का, राम राम। हाँ, नमस्कार। कोन गाँव के हस गा? हाँ, सतनामी हरों। हाँ, कोन गाँव के हस कहत हँव? डोमा में रहिथों। डोमा? हाँ। कति मेर हे डोमा गा? एती गाँव के तो देखा जो। अच्छा, अउ हाँ। मतलब, तैं देख नहीं पास मतलब? हाँ? देखे नहीं सकस कहत हस गा? हाँ। थोड़ा बहुत भी नहीं देख सकस? नहीं। अउ मोबाइल वोबाइल चलात कैसे करत रहे? मोबाइल को चलात कहत रहे था? मोबाइल चलात रहूँ, मोबाइल चलात रहूँ, बटन वाला। हाँ। तो ओला चुरा के लेके तो मोहल्ला में रात में चार्जिंग में लगा रहूँ। हाँ। मुसरियो में रख रहूँ, बोर्ड ला, बोर्ड सुद्धा उठा के लेगे। हाँ, हाँ। अउ चार्जर ला फेंक दीजिए। अच्छा। अउ मोबाइल धर के भाग गे। अउ नवा कपड़ा ले गे, हाँ। बक्सा ले लेगे। हाँ। हाँ। अउ गेट ला बांध दे रहे हों तो भाग गे एम्प्ली ला, ओला तार में बांध दे रहे हों। हाँ। तो एक ठो बचे, दो ठो एम्प्ली ले लेगे। हाँ। अउ बांसुरी तैं बहुत मस्त बजात हस भैया, मैं कहत हँव एकर से पहले बांसुरी बजात रहे हस गा? हाँ। कहाँ, कामा बजात रहे हस? मैं टेप रिकॉर्ड में, मोर पास टेप रिकॉर्ड से। हाँ, हाँ। रील वाला, वो मैं चलाता हूँ। वो पहली बजात रहे बांसुरी? हाँ, पहले जमाने से बजात मैं। अच्छा, बांसुरी बजाय कहाँ सीखे हस? हाँ। कहाँ सीखे हस कहत हँव? मैं खुद ही सीखे हूँ। तैं खुद ही सीखे हस? हाँ, वो टेक में सीखे हूँ। टेकी में कदे? हाँ। तो, सुनो भैया, सुनो, सुनो, मैं का कहत हँव, हमन तो जिंदगी देखत हन, त सब चीज हमन एकदम रंगीन लगत हे, सब अच्छा हे, मैं का पीने, का खात हँव, पियत हँव, सब पता चलत हे। मगर तैं दुनिया ला देखत नहीं हस, त तोला कैसे लगथे अंदर, ये मन से कहत हँव? फिर भी अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? हाँ। बहुत अच्छा। नहीं देखा तो फिर भी अच्छा लगत हे। अच्छा, तैं दुनिया देख नहीं पात हस, मैं तोर सामने में बैठे हँव, तैं तेला नहीं देख पात हस, मैं का पीने तेला नहीं देख पात हस, वो रही बात, अउ तैं अपन स्वयं के कपड़ा नहीं देख पात हस कहत हँव गा? देखबे ना, हाँ। तो दुनिया भर के बदनाम होही, कोई गाली दी, हाँ। ये चोरा लबरा हरे, हाँ। तो हमला कोई नहीं कहत हे, अच्छा लगत हे। अच्छा लगत हे। हाँ। तो एक ठो बढ़िया से गाना सुना दे भैया। अभी तो बदनामी से दूर हूँ। हाँ। हमको कोई बदनाम नहीं करते हैं। बहुत, मतलब कोई बदनाम नहीं करे कभी। हाँ। भोला माई के काका ये धरे, टिफिन धरे, बिस्कुट धरे हे, ये सब ला खाथस तो शाम के मांग के ताल घर चल देथस। हाँ, मोला मांगे नहीं लगा, मैं मिल जाथे। अच्छा, जे मैं बांसुरी बजाथँव तो आदमी मन देथे पैसा करके। हाँ, बाजार में जाता है तो मुझे मिल जाथे, मांगे नहीं लगा। अच्छा, अच्छा से गाना सुना मुझे। बढ़िया सुनाबे छत्तीसगढ़ी वाला ना। तू मुझे देख कर मुस्कुराती रहो। आगे मैं बोलूँ? हाँ, हाँ, हाँ। तैं घर ले कतका टाइम सुबह निकलथस? हाँ? घर ले सुबह कतका टाइम निकलथस? वहाँ, हमर डोमा। हाँ, तोर घर ला, हाँ, डोमा ला कतका टाइम निकलथस कहत हँव? डोमा ला 2 बजे। 2 बजे निकलथस? निकलथे, हाँ, रेंगत रेंगत पहुँच जाथों। रेंगत रेंगत। हाँ। अउ रेंगत रेंगत कहाँ तक जाथस एती अउ? रेंगत रेंगत काटा के पहले भाटागाँव जाता है। हाँ। रेंगत रेंगत। हाँ। अब यहाँ जाता हूँ। और ओकर बाद रेंगत जाऊँ। फिर मंगलवार को। अच्छा। मंगल को टेकारी। हाँ, बहुत दूर जाता हूँ, बहुत दूर पैदल पैदल। अच्छा, अउ तैं कतेक मिल जाथे त तैं अइसने बांसुरी बजा बजा के, मतलब तोर एक दिन के? हाँ। कतेक रुपया कमा डरथस कहत हँव भैया? 200-250 रुपया मिल जाथे। 200-250 रुपया? हाँ। बांसुरी बजा के कथे? हाँ, त हमर खर्चा निकल जाथे। अच्छा, अउ जमीन म जब तैं रेंगथस त तोर आँखी नइ दिखत हे गा, त मतलब कइसे समझ पाथस कि दे रास्ता देती जाथे, दे रास्ता देती जाथे, अइसे कहिके? हाँ, मोला सब पता चल जाथे, मैं बहुत दिन से आत हूँ जात हूँ। अच्छा, मतलब आत जात त पता चल जाथे। हाँ। अउ तोर आँखी कब से नइ दिखत हे भैया? बहुत दिन से, पुराना में रहत था क्या? बचपन से नइ दिखत हे? हाँ। बचपन से का? हाँ। अउ बचपन से नइ दिखत, तभो रास्ता भी सब ला चिन्हे हस? हाँ। अरे, बहुत यार, एकदम ये वाली बात हे। अउ तैं मोबाइल चलात हँव कहत रेहस, मोबाइल चोरी हो गे कहत रेहस, हाँ। त मोबाइल ला कइसे चलावत, कइसे जानत हे, जेकर नंबर हे, जेकर नंबर हे कहिके? मोबाइल ला गाना चलात हँव, नंबर वो बताथे ना मोबाइल हा, तन दबाथन बगल ला बना देथे। अइसे, कइसे आथे उसका? हाँ। कभी खाए हस, कभी नइ खाए भैया? अभी हम घर में खाना खाते हैं। अब कब घर का जाबे अउ? हाँ, आज शाम को जाऊँ, शाम को। शाम को। पढ़ाई लिखाई कुछ करे हस कि? नहीं करे हूँ। नहीं करे हस कहीं? हाँ। शुरू से लेके लास्ट तक असने चलत हे? हाँ। अच्छा, तो अभी कहाँ जाबे अब? अभी मोर डोमा जाऊँ। डोमा जाबे। हाँ, तो मैं ये कहत हँव गा, छत्तीसगढ़िया गाना अउ कौन कौन से गाना जानत हस? हाँ, बहुत मोर मनपसंद का है नहीं, गाना। गाना कहत हँव, गाना। हाँ। गाना जानत हस छत्तीसगढ़िया म का का जानत हस कहत हँव? गाना? हाँ। गाना, छत्तीसगढ़ी गाना अच्छा लगता मोला। गा के सुना न त भैया एक काठ अच्छा से। हाँ, मैं फूँक के बताती हूँ। हाँ, पहले एक बोल के बता ना, का गाना सुनाथस तेला। मोर नाम के गोदना। करीब से ले। बहुत लेके। सिंगर के का नाम हे जानत हस गा? हाँ? वो सिंगर के का नाम हे जानत हस गा? हाँ। का नाम हे? बात के? वो तो गोरेलाल के नाम हे। गोरेलाल बर्मन ला जानत हस? गोरेलाल बर्मन ला? हाँ। जानत हस? हाँ। हमरे गांव के वो हा। कौन गांव से? पामगढ़ के। वो बिलासपुर तरफ से है। हाँ, मगर हमरे गांव रथे पामगढ़ मा। हाँ। अभी विधायक के लिए टिकट भी मांगत रहिसे, एकर से पहली विधायक के लिए लड़े भी रहिसे। हाँ। कांग्रेस सरकार मा। हाँ। हमरे गांव के ओला मिलहा त बताहा मैं हा कि तोर गाना लेकिन आदमी बहुत अच्छा गाथे गा, अइसे कहिके। हाँ। बताहा। अउ सुन ना भैया, एक कहत हँव मैं हा, त अउ तोला सिंगर विंगर मन नहीं लेगे गा, चल मोरे कर बजाबे गाना गा, त बहुत अच्छा बांसुरी बजाथस, चल मोर इहाँ काम करबे, अइसे कहिके। अब नहीं बोले, कोई जन नहीं बोले। नहीं बोले हे? हाँ, नहीं बोले। एक आध जन बोलिस, मैं ध्यान नहीं देवा। अच्छा, अउ जैसे कि तोला कोई बोलही कि चल भैया मोर इहाँ काम करबे, त मोर इहाँ बांसुरी बजाबे कही त जाबे भैया? हाँ, चल जाबो ना। चल देबे? हाँ। अच्छा, त एक कहत हँव छत्तीसगढ़ी म कुछ गाना बढ़िया सुना ना मोला अच्छा टाइप से। जब छत्तीसगढ़ी के आदमी मन देखय ना त एकदम मस्त खुश हो जावय अउ लगय कि हाँ भैया कोई तो गोठियात हे अइसे कहिके। त मैं कहत हँव कुछ अच्छा गाना कुछ सुना भैया। पहली एक बोल ले, पहली का गाना सुनात हस कहिके, का अब आदमी मन हमन नहीं समझ पाही ना, का बांसुरी मन नहीं पकड़ पाही। पहली एक बोल ले। लागे रहिथे दीवाना तोर बर मोर मन, हमर बहुत मनपसंद के गाना, अच्छा लगे ना। बड़ू मन भाथे पढ़ के दमाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। वाह। मोर मन में दूसरा वही सवाल ह फिर से आथे, त चाय पी डारे तहान मैं पूछत हंव। हाँ। मैं दुनिया ला देखत हंव, मैं सब कुछ ला देखत हंव, मोला दुनिया बहुत रंगीन लगथे भैया, बहुत अच्छा लगत हे मोला। मोर सवाल ला सुन ले, तैं दुनिया ला नहीं देख पात हस, कतेक दिन ला नहीं देखत हस तेला बता। बहुत दिन से है, मैं नान करूँ ततका दिन नहीं देखत हस। हाँ। तोला कैसे लगथे भैया, इस सवाल ला मोला बता दे, आखिर तैं लेकिन मोला अच्छा लगथे। मोला अच्छा लगथे। दुनिया देखथे ते मोला गाली देथे, काम करो, ये करो, वो करो, हमला कोई गाली नहीं दे। अच्छा। ऊपर से चोरहा लबरा भी कहाथे। अच्छा, एक वाला गाना पता रहिस भैया तोला? बने करे राम मोला अंधरा बनाए हस। आँखी में देखे के बस, बस, वाला गाना याद है भैया। बस, वो गाना लेखा सुना देना भैया, प्लीज, मैं सुनना चाहत हंव। चल भाई, चालू कर कैमरा यार। आँखी में देखे के दुख नहीं धराए राम। तीन ठा गाना सुन डारे हो हा, अउ अब भैया आप चाय पियत हे, त मैं वो का चीज ला कहा, त मैं हा आज पढ़े के लिए कॉलेज आ रहे हंव। जब मैं कॉलेज से जात रहे हंव, त बांसुरी बजात रहिस हे भैया हा। मोला बहुत अच्छा लगिस हे, अउ मोर कैमरा के पीछे हे राहुल, जोला मैं कहे, "भाई, मोर कैमरा थोड़ा चला दे यार, मैं भैया से बात करना चाहत हंव।" अउ मोला तो ये लगथे, जरूरी नहीं है कि मोर पास माइक रही तभे मैं हा ये रिकॉर्डिंग करहां, या मोर पास सारा चीज उपलब्ध रही तभे। कैमरा नहीं है, माइक नहीं, माइक तो मोर पास है, माइक है रे मोर पास। ये दे भैया के पास माइक है, कहात हे। हाँ, हाँ, मोर पास है माइक। एक बारी, थोड़ी चुरा के ले गए, तो माइक ला लुका कर रखे, तो माइक बचे मोर पास। हाँ, हाँ। तो मैं बोलता हूँ, मैं गाना भी गाता हूँ। एम्पली भी है मोर पास, दो ठो एम्पली है। हाँ। तो मैं एक चीज बताना चाहत हंव कि मोला इसे उचित लगिस हे कि मैं हा भैया के ला कर लाओ करके, मैं कॉलेज आ रहे हंव पढ़े के लिए, तो माइक वाइक लेके नहीं आ रहे हंव। एक भी बॉक्स से तो मैं खुद ही फिट करता हूँ ना। हाँ, हाँ, हाँ। कोई फिट नहीं करवा, मैं सब खराब कर देता हूँ। मैं खुद ही फिट करता हूँ, खुद बोलता हूँ, खुद गाता हूँ। हाँ, हाँ, भैया गाथे। और जब भैया एक काम करथे, घर से सुबह निकलथे, आथे, और भैया रास्ता नहीं देख, मतलब कि जगह ला पूरा चिन्हे हे, मगर आँखी दिखाए नहीं है। गाना जबरदस्त गाथे, एकदम दिल खुश होगे। बांसुरी बहुत अच्छा बजाथे, मोला सुन के बहुत अच्छा लगिस हे। और भैया, तोर गाँव कौन हरे गा? डोमा है। डोमा, और नाम का है भैया तोर? धनेश्वर सतनामी हूँ। हाँ, भैया के नाम है धनेश्वर, और ये उहें रथे, और गाना गाथे, और अपन जिंदगी जीवन यापन ल असने करथे, एती ले घूमथे, ओती घूमथे, गाना गाथे, और एक दिन मा 200 से 250 रुपया पैसा कमा लेथा कहाथे, और मोला अच्छा लगिस हे, ओ भैया ला ओ जगह मा गाना चाहिए, ओ इंसान के साथ जाना चाहिए, और बड़ी जगह मा जाना चाहिए, ऐसे मोला लगथे। और संगीत के अगर बात करहा त मिल के अच्छा लगिस हे। त भैया ठीक है, कुछ कहना चाहत हस गा भैया? हाँ। अउ कुछ कहना चाहत हस? अब नहीं, अब सब ठीक है, अब। ठीक है ना? हाँ। कुछ दुख उख तो ना पात हस भैया? नहीं, अब कुछ नहीं, अब सवाल नहीं है। हाँ, अच्छा, खुश हस ना? हाँ, कोई सवाल नहीं है, हो त लेवा संगवारी, अब महू हा भैया मन सब ला कहत हंव, एक चीज अउ कहना चाहत हंव भैया, मोर पहला, मतलब पहला नहीं कहा, दूसरा तीसरा रिपोर्टिंग है। अगर मोर से कुछ गलती होत होही तो छोटे भैया, कोई दिक्कत नहीं, आज नहीं कल सीखा धीरे धीरे। आप मन सब मन के प्यार है त भैया ठीक है। हाँ। मैं आज प्रयास करे हंव और मोला बहुत अच्छा लगिस हे। फिर अगले बार मैं आप मन के लिए फिर असने वीडियो लेके आ जाहां। और मोर नाम प्रदीप मनहर है। धन्यवाद। हाँ।